मैं बड़का मैं अपन से मैं वहाँ बड़ा हूँ ना, सेकंड बड़का मैं भव्य बनवाए दूँ, तोहरों से बड़का जब मूर्ति उतना बड़का मैं अपन से बनवाए दूँ भगवान बिरसा। मोर नाम से वहाँ 5 साल से मेला लागेला बड़गांव में, पता करवा, ठीक है। दूसरा चीज हमारे गांव तेलगांव के, तेलगांव में तोहरे आके देखबा भगवान बिरसा मुंडा के मोर माए बाप कर याद में बिरसा मुंडा के स्टेचू मूर्ति बनवाए देहो। उकर बाद में अभी हमारे मने एगो बड़का हुआ भगवान बिरसा मुंडा जयंती दिन मैंने स्वास्थ्य शिविर लगाऊंगा। रांची से पूरा टीम आवे ना, 10 साल से बस से आवे, डॉक्टर नर्स टेक्नीशियन दवाई सब बांटे ना, सबके हम खिचड़ी खिले। 24 साल से मैं गरीबों को कंबल बांटूंगा, 24 साल से, एक साल नहीं। साड़ी धोती और ये सब तो मैं करते हूँ। मोर सोच में है कि समाज के लिए मैं कुछ करूँ, समाज को उठाना है, समाज के उठाना है, जगाना है, ये सब मैं करूँगा। अभी मैं एक नया काम करूँ तो रिटायर्ड होने के बाद में हम सेना कर बड़ाबू रे सेढ़ा मुख्य मुख्य अतिथि बनाए रहे, तो अखन शादी हमरे करवैला वहाँ मैं शादी के देख लेलो और अखन मैं हर 4 साल से 101 जोड़ी के मैं शादी करवाऊँ। पता के बा ज्यादा दूर न के चमरा होकर बचाने के बाद तोहरे के रांची में काहे जाना, तेलगांव तो कोई जानना नहीं। और देखियो होबा सुनियो होबा है जगह बगल में गुमला सटल तेलगांव है और कोनो नहीं जानबा। बोले सब्जी किने के बहाने जाबा, वो ने कच्छी रे नहीं सब्जी बेचे ना दुकान से के एगो दुकान के छोड़ के दूसरा के दुकान का हमारे तेलगांव, दूगो छोड़ देबे फिर तेलगांव, सब हुआ कर हमरे के 50 गो आदमी वहाँ सब्जी बेचे, हो जाके तने तुम जाके पूछ, ठीक है, हैं? वो तेलगांव है। तो इस तरह कर हमरे मन काम करेला और मैं 5 गो पैसा नहीं लेवन शादी कर ब्याह कर केकरो से, 5 पैसा मैं नहीं लेवन। कपड़ा देवो ना, लत्ता देवो ना, लड़का लड़की देवो ना, बाजा गाजा दुनिया जहां जे सदान है से के सदान रीति रिवाज हिंदू रीति रिवाज से बुढ़ाव मन के मुंडा मन के जे रीति रिवाज हमरे के रुके से हम शादी ब्याह करवेले भव्य 7-8 हजार के भीड़ रहेला और सबके खाना खिलाना, लंगर लंगर खाना खाए। बहुत आदमी इधरों के बहुत लोग शादी ब्याह कर रहे हैं, जहाँ जे तहाँ कोई ना कोई हमारे बेटी दामाद मिल जाए। तो हमार सोच है, मोरे को नशा है, आदमी के दारू हाड़ी के नशा रहेला, मुके समाज सेवा करे के नशा है। तो इसी बीच में भाई मन सबको कहना कि नहीं चमरा लिंडा इस बार लोकसभा में निर्दलीय चुनाव लड़क नहीं, पार्टी से बगावत करके फिर निलंबित कर दे रहे हैं, निलंबित कर दे रहे हैं। तब आपने कहना कि नहीं तब तो इंडिया गठबंधन के तहत ऊपर सीट है कांग्रेस और जेएमएम कर, तो से ने कहना कि एक आदमी कैंडिडेट चुने के तो के चुने के, तो सब खोजना दिमाग लगाना के बढ़िया कर सकेल, के बढ़िया कर सकेल। तो ये बाबू मन है, इमन बहुत बड़ा संस्था कर हेड है, इमन लोरदगा कर है, इमन बहुत बड़ा संजीव भगत के बड़का 4 तो स्कूल चलाएला और पारंपरिक पढ़ा व्यवस्था कर है, वीर बुद्धू सेना के संस्थापक है, सारे चीज कर इमन है। तो ये मन मोर्चे के सारे समाज के लोग आने कहना कि नहीं आपको चुनाव लड़े थे, तो मैं बोला बाबू मैं एकदम इसने खुश हूँ, इज्जत सम्मान में कोई कमी न खे, इतना जेकर जेकर 400 बेटी दामाद है, जहाँ जे दहे दामाद मिले ना सबका दिक्कत है। मैं तो कहूँ ना कि एक रात के बिताबू होले मोरे 365 दिन में जी जाबू, एक एक रात बिताबू होले। तो इसलिए हम कहले कि नहीं हमके नहीं बनाए खे, लेकिन ईमन कहना कि नहीं राजनीति में बहुत कचरा आदमी आए जाए हैं सारी चीज के, इसलिए एक आदमी को बढ़िया आदमी के आवेग चाहिए और हमने तोखे कहा थी कि तो से बढ़िया कोई नहीं होगा। तब लोग कर बात रहे, तब समाज कर बात रहे, तब हमें लगे समाज अगर उठाए के बात अगर मौके आवेग पड़ी तो चला मैं आवत हूँ। तब हम कहली कि ठीक है तोरे कहा तब चला, तो हमरे नॉमिनेशन करे हमने जेएमएम से टिकट ले वास्ते हमरे मन रांची के लिए पढ़ल लिखल हो बात तो यहाँ है 51,000 रुपया हम दे तो नाम मैंने है ना अंशदान पार्टी की 51,000 रुपया हमने मन जमा कर दिए। जमा करे के बाद में मोर 1 नंबर में चलत रहे, पूरा बिशुनपुर क्षेत्र के कहत रहे कि अगर जगन्नाथ उरांव के अगर टिकट दिलक बोले एक हाथ से टिकट दूसरा हाथ से रिजल्ट, क्योंकि सब लोग बदलाव चाहत हैं, है ना। क्योंकि मोर पृष्ठभूमि के जाने ना, मैं सामाजिक आदमी हूँ, विभिन्न क्षेत्र में रही हूँ, मोर कार्यकाल के देख चुके हैं, इसलिए मैं सारी चीज कहत रहे। लेकिन सारी चीज के बात होलक हमरे मन दांव पेच में फंस गई, क्योंकि मन पुराना राजनीति अक्कड़ है, 15 साल से करत थे तो उतना दिन तो छोड़ रहे हैं, इन्हें उन्हें भागले भागले बीजेपी में जाते, फलना में जाते, देखना में पेपर माध्यम से सुना तो बा, लेकिन लास्ट लास्ट में ठीक 2 दिन की घोषणा के 2 दिन के बाद में पैर में गिर गलक। उसके बाद में वहाँ भी अड़ गया, कहना कि नहीं इनको टिकट नहीं देना है, जगन्नाथ उरांव है ये बढ़िया है। हमरे कर मैया योजना के तहत जब का कहना कल्पना सोरेन आलक वहो दिन यहाँ नहीं रहे, चमरा गुमला में होला घूमो नहीं रहे कहीं कोनो जगह ऊपर संगे तमर के सम्मान रहे, सब विधायक रहे, जिगा मुंडा रहे, अगल बगल के विधायक रहे, लेकिन ये कोनो जगह ऊपर से शामिल नहीं रहे। जब कल्पना सोरेन 7 तारीख के जाते रहे बिशुनपुर, तो हम क्या लोग कहा कि नहीं, आप सम्मान के लिए कितना भीड़ जमा करते हैं। हमारे साथ 200 गाड़ी घाघरा से आगे देवाकी है, 200 गाड़ी, जेकर मोर पीछे बैनर लागल रहे, मोर फोटो और सब चीज, 200 गाड़ी करीबन हमरे मन 2500 आदमी हमरे मन उनके स्वागत कर ली। पूरा पेपर भी दे है, हमरे के यूट्यूब में, मोबाइल में भी देखे पा। तो हमरे मन वहाँ से लेके मैडम से मेरा आए के हमरे में चल गई बिशुनपुर, बिशुनपुर से घुरमे और हम चल गए नेतरहाट उनके संगे। नेतरहाट काट से सारी चीज हमरे कर ली, तो वो कहला कि नहीं अड़ गेला, कहला कि जगन्नाथ उरांव को टिकट देना, लेकिन दांव पेच हमरे के पास नखे से हमरे के टिकट नहीं मिला। चला स्वागत है वो पार्टी का, जिस तरह की बात है, चमरा के स्वागत है। तब अब जनता कहा थे कि नहीं, फिर वही आदमी आवी, उखे आदमी के टिकट देलक। इस बार मजा चखाए के अबरी बदलाव करे के। तब आदमी कहला कि तब हमरे के का करे के? तब इकरे में कहला कि नहीं, तो के लड़े के चुनाव, समाज लड़े चुनाव। तब बोले ठीक है, चलो लड़ते हैं। इकर में वो का कहा थे, अब क्योंकि टिकट तो अपने ले लक और उन्हें बीजेपी देने से मिल गया के समीर, समीर वहां। अब तो हमरे के आदमी के तो बीजेपी देने जाए नहीं न जाबे, तो भाई कि वोट के देबे? तब फिर के वोट देबे? तो मियाँ मन भी जो मोहम्मदन है, उमन के 7% ओहो मन बीजेपी नहीं आवे कह के, क्रिश्चियन भाई मन हमरे के ओहो मन उनके नहीं देबे। और तब हमरे मन उरांव मुंडा जे है ना, हाँ, सरना भाई मन जे कहिला जे भी मूलवासी, तब हमरे कहे ना कि नहीं, तब कहाँ जाओ? तो हमरो मन नहीं देबो। तो वही लेके चमरा इंडा हमेशा जीतेला। अबरी भी सोचत रहे कि मोर जो टिकट ले लो फिर मोके देबे, ये कहत रहे। वो जानत रहे कि चूंकि चुनाव लड़े में बहुत पैसा खर्चा है, आज के जमाना में बहुत पैसा खर्चा है, छोटा मोटा बस के बात नखे है ना। से ले कहला कि के निर्दलीय के लड़ सकेला? निर्दलीय तो कोई लड़ सके नहीं इतना खर्चा में। एक दिन सरकार कर उतना का पैसा, बीजेपी सरकार दुनिया भर का खर्चा करत है, हाँ? करोड़ों करोड़ अरबों अरबों पैसा। एक दिन चमरा इंडा भी खरीदे के लिए तोहरे के तैयार है सब कर जगह। जाने ला तोहरे के के कोला, हमरे के समाज भोला वाला सीधा दादा में 10 5 पवो पेटी में दे देलक, ठेक देलक, वोट ले लब, ये है करलक। लेकिन ये जरूर गलती करलक कि मोए कम से कम एगो जगन्नाथ उरांव अड़ गलो, कहलो कि नहीं, इस बार हम लड़ेंगे और जीतने के लिए लड़ेंगे। जिस दिन नॉमिनेशन कर ली तो सबके से बढ़िया मोर करीबन 250-300 गाड़ी गलक, जितना शानदार नॉमिनेशन होलक बताए कर जरूरत नहीं। उसी दिन सब हिल गए, जने गुमला में देखते रहे जगन्नाथ उरांव, जगन्नाथ उरांव, जगन्नाथ उरांव, जगन्नाथ उरांव चला। तब आदमी के कहा था कि नहीं तो दमदार आदमी आ गया भाई है। तो जगन्नाथ उरांव को कोनो खरीदे बेचे वाला न है, सबको जाने ना, बिकायत वाला मोए न, मो लोभ लालच रखे, सब जाने ना, ठीक है। तब अभी हमारे में लड़त ही कहा थी कि चलो हम लोग जीतने के लड़त, जहां जाता है उनका शिकायत, जो जगह वह जगह शिकायत कहन। अबरी आवी है तो मार के भगा, ठीक है, बहुत जगह को मार पीट के भगाते हैं। परसों दिना का कहना ई कोटा में तंबू तंबू को सबको उठा के फेंक दे। तो आज आज कहाँ इतना दिन के बाद, नहीं तो आज का तंबू सबके फेंक देना वहाँ। ओकर बाद में फिर गेला का कहना ओ कटिया महुआ टोले देना, उन्हें बना देना तो सब गाड़ी का जाई न काज न चुनाव बेरा कैसन कैसन आवे तोरे के महुआ पैटी का का दे दे तले कौन जड़ी पर जगह मैं नहीं समझ पाऊं। और अब उ जड़ी, उ जड़ी जे दिन तोहरे लेला और अबरी चुकला तब तो तोहरे गेला। दुर्भाग्य है तोहरे मन के 15 साल में हमरे मन के कहत रही जहां जहां में लगवे रोने रोवे का क्या चलत है। 15 साल का कार्य बहुत बड़ा है जी, हैं? क्या चलत है? कोई घरे से लाइन के देवा चमरा इंडा का वो नहीं देवे ना। सरकार के विधायक के 5 करोड़ रुपया मिलेला एक साल में, चले जाना कितना मिलेला? 5 करोड़। उखे रोड नाली पुल पुलिया उखे बनाएला और उकर बनाएला नहीं, उकर से कमीशन लेवेला, 10% 15% कमीशन लेवेला। 1 करोड़ रुपया में अगर 10% कमीशन लगता कितना पैसा होगा? 10 लाख। 10 लाख रुपया है तो 5 करोड़ कितना हो गया? 50 लाख। 50 लाख रुपया ऐसने हो गया। 50 लाख का बिस्लाना ऐसो हिर हिरी न फिटकिरी कोनो नहीं अपन होलक हैं। और कहा था कि रोड के तो मैं बनाऊं, पुलिया के तो मैं बनाऊं और के माला और ठाला लगाए के हमरे कहा था कि ये हमरे के भगवान क्या चलत। अरे जनता का पैसा आके, जनता कर हमर तोहर सब कर पैसा आके, कोई घर से नहीं देवा। कोनो सरकार कहाँ है? जनता है सरकार ना, जनता सरकार है। इखे तो हमरे के जाने के समझे के और इखे हमरे समझीला नहीं। तो तोहरे जिस दिन से बेचायक बंद नहीं करबा तो यही हाल तोहरे करोगे। 15 साल में सांसद भी रहा हमने सुदर्शन भगत, 15 साल के नहीं कहे कोई देखला के समझला हैं तो कहने जाबा तोहरे 15 साल बीजेपी के तोहरे देखबे करला। उकरो सरकार रहे बीच में। अब का कहना चमरोड़ इंडा के तोहरे देखला फिर भी यह हालत, अब कने जाबा? तब तोहरे बता, एखन तो घड़ी आहे निर्णय करे, कने जाबा, कने जाबा? मोय जाप सर कठर छाप। मने जब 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 हम मोय जाओ ना तो सब जगह पूछा था एखन तो कहने कि तुहो तो आइस बाबू ये लेके मीठा मीठा बोलबे और हमरे के ठग। सब जगह मैं जाऊँ ना देख के बात कहूँ तो हम तोरे लेके बतियात रहे सन, ठके ना एकदम ठक। नियम कैसे बनाए थे ऐसे बड़े पार्टी कैसे है ये बात है, ठीक है, विश्वास कर एकदम सही है, लेकिन इकरे में कोई ना कोई पांचों उंगली बराबर है का? तो इकरे में कोई एक अच्छा आदमी हो उहे बदली और ऐसे नहीं हो सकेला। मैं कोनो रोजगार करे वास्ते मैं नहीं आवत हूँ, मैं सेवा करे का आवत हूँ। मोर में तो खूने में है, रोज दिन में गरीबों के चाहे समाज के मैंने सेवा करे वास्ते जितना मैं कमान ऊपर से बगरा मैं का कहना समाज के प्रति चिंता करूँ ना कि हमारा समाज आगे बढ़े आगे। मोखो मने आलिशान मोरो घर है रांची में, गुमला में, लेकिन मैं गाँव में रहूँ जाके देखबा मोर रहे ढक कर स्टाइल। तो हम समाज के बीच में रह चाहिए, लोगों के बीच में रह चाहिए, तोहरे मन के दुख दर्द के हम बांटे के समझ ला। मोके तोरे कोई चीज घोषणा तो मोह कर वेखन मांगला नहीं। हाँ, इके तो मैं चुटकी इके मुँह कहतो लिख लिख लिख, इसलिए नहीं कहते लिखो लिखो लिखो, इसको बनवा देंगे लिखो। पहला एक नंबर है एक कहतो बोले, फिर कहतो कि जो समस्या ए पानी, ठीक है, लिखो लिखो, 2 नंबर को इसको पानी के दम कराएंगे फलना देहो मो करतो। मैं तो कहलो कि राइतो रात मोके जीतावा तोहरे देख पाए के ई घर दूरा सब मोय पक्का बनवा दे। कहे के में का दिक्कत है? कचिया लगे लगा, कचिया लगे लगा हैं, कचिया लगेला? तो उसने आज तक कहे ना, उसने बात तोहरे मन की भी अच्छा लागेला, ओहे बात तोहरे मन के बढ़िया लागेला कि बाप रे बाप, ई तो ई कर दे, उ कर दे। तोहरे मन के यह बात सेहले ठगे ना तोहरे के, सेहले ठका, सेहले तोहरे के ई हाल है। इस बात के तोहरे समझा, समझा ना? जिस दिन इस बात के समझवा सही आदमी के नेतृत्व देबा स्वाभाविक है। हमरे तो समाज के लिए जिए थी, समाज के लिए मर जाओ। जब हमरे मन कचिया पैसा अपन खर्चा करके इतना बड़का काम कर सकीला, हमके संसाधन होए, सब चीज संपन्न होए और बढ़िया करा। तो इस सब चीज के तोहरे के जाने खोई। 24 साल बनल झारखंड बनल हो गेलक, तोरे के 15 साल हो गेलक सांसद, तोरे के 15 साले। समीर बाबू एखन बीजेपी में लड़त है, ओहो तो राज्यसभा के सांसद रहे ना, एखनो तो है राज्यसभा के सांसद। उ काल नहीं बनवालक? ओकरो तो पूरा फंडिंग है सब चीज के, कहिया करी हैं? तो इसलिए कि सब जगह हमारे आदमी के ठकत है, फिर भी हाय रे हमर जनता। तो इकर ले कोई नेता ना चमरा दोषी है, ना सुदर्शन दोषी है। दोषी के है? जनता। जनता दोषी है। सवाल करे के पूछा तोके, मोरो से पूछा कि वोट तोके काले देबो? पूछा ना? पूछबा तब ने जी आवा से के वोट देबो। पूछा। मैं इतने चीज कहबू, मैं ये सब तो बात के चीज है, रोड, पानी, बिजली सब चीज के। अच्छा, तोहरे मन के और एक जगह में हर जगह बताओ। अच्छा, आम आदमी के तोहरे मन के कहाँ जरूरत पड़ेगा मदद कर? मदद कर कहाँ जरूरत पड़े रोड के? मैंने जीवन में कहीं पर आफत है, विपत है, कहाँ पर तोहरे के जरूरत पड़े, बता। हमरे के सबसे पहले जरूरत पड़ेला ब्लॉक और कचहरी। बोलो कर कचहरी बढ़िया चीज। ब्लॉक थाना और थाना। हॉस्पिटल ये चीज है, यही चीज के बता थी। तोहरे मन के बड़का समस्या यही सब चार जगह पड़े। तो उकर वास्ते कोनो एमएलए एमपी जगह ना चुनाव कर बने कर कोनो जरूरत न के। इकर वास्ते मैं सफिशिएंट हूँ। ब्लॉक में मदद करे, अंचल में, ब्लॉक से बगैर अंचल में, अंचल में चूंकि जगह जमीन करे उकर में। ब्लॉक में दो चीज होला, एगो अंचल होला, एगो डेवलप ब्लॉक होला, एगो सीओ होला, एगो बीडीओ होला और गाहे बगाहे थाना। थाना तोरे के काम पर झगड़ा झंझट लगलक, वहाँ गेला तो थाना के तोरे के मदद करेगा। तो मुँहो थानेदार रहो, मोर सब एखन गुमला थाना के पढ़ाओ, मोर मोर दोस्ते हैं सब लोग, हमरे के अपने आदमी है। मोर बेटा भी, अपन बेटा भी वो थाना प्रभारी है, मोर दामाद भी, अपन दामाद वो थाना प्रभारी। हमारे पुलिस विभाग से सारे लोग जुड़ी मदद करे वाला दुनिया के कोनो कोना में कर सके और नहीं करे से घरे में भी आदमी नहीं कर सके। रहला का हॉस्पिटल के बात है, बीमार होल तोरे कहाँ जाएला? सदर हॉस्पिटल। सदर हॉस्पिटल में तोहरे मन के ऐसे न कह देवे ना, हमरे मन करे अगर कह देला तनी बढ़िया के तुरंत लाइक भिड़ के इलाज करे। अगर ज्यादा दिक्कत होलक तो एकदम रेफर कहाँ करे ना? रांची। तो रांची संजोग से हमारे वहाँ कर भी हमारे के बड़ा उरे चुक हूँ, थाना क्षेत्र जहाँ पड़ेला नहीं वो कर बड़ा बड़ा उरे चुक है। मोर से मोर सिस्टम के जानू के कहे से का करे के का धरे के मैं जानू। हाँ, से लिखनो में टेलीफोन करो ना। तो हम प्रॉपर तोर इलाज करें। इका आजमाए लेबा तो भगवान ना करे कि खूब सब हॉस्पिटल जाए, लेकिन आफत पर विपत पड़ी तो मोके तोरे जरूर कर दे। तो मैं ऐसे बने खोजन तोहरे कर बीच में, तोहरे कर मैं दुख सुख कर साथी बन के मावे खोजन। ये नहीं कि मैंने कहबो तोरे आफत पड़ी तो कहबा कि दादा इस तरह का हमारे साथ आफत है और आपको आना जरूरी है, तो मैं कन्हो से एक तो मैं नहीं जाबो तो मोर आदमी आबो, अगर मैं दूर होगा तो हमारे इस तरह का करे बदलाव करे के खोजी, बदलाव करे के खोजी। लेकिन अब तोहरे मन के अब जनता जनार्दन है, एखन तक लोग तो जने जाती तने कहा थे एक नंबर जगन्नाथे उरा, एक नंबर कठर छाप कठर छाप कहा जने 12-13 के फिर कहने कहने घुस घुस के तोरे में के देबा तले फिर जने छाप तने छाप तो नहीं के देबा। अरे मैं उमन के लेवा देवा, मैं नहीं कहबो कि मैं लेवा देवा, मैं नहीं बदलती है ना? हाँ, लेकिन देखा ये सब सारी चीज की बात ये हुआ थे जो रीति भांति है दुनिया में, से चीज के हमरे बात करत थी, है ना? से सब के जाने कोई और समझे कोई तब कहीं बदलाव आ सकेगा। हमरे का जीवन का क्या है? हमरे का तो दाल रोटी अच्छा अच्छा प्रेम से बोले, कोई हमरे का आदमी कोनो खोजे ना नहीं आल है फलना बाबू का नाम लगतो भीम मुंडा, भीम मुंडा बाबू आओ आओ बैठ, ये तोर कुर्सी है तोरे मन दे है ना? मैं तो कुर्सी में नहीं बैठा था, मैं तो नहीं बैठा ना, जबरे बैठा है जगह काम है ठीक है। तो सारी चीज के बात हमने मन के इस तरह के हमने मन काम करे के सोचा थे और इस तरह के हमरे बात करे। अब तोहरे मन के देख लेबा, ज्यादा हम नहीं बोलबू क्योंकि इतना दूर मुझे लगल कि पहनिया हो क्या और भैया है नहीं आए नहीं आए नहीं अब नहीं आएगा यहाँ नहीं सुबह लेकिन आए हैं, यहाँ नहीं सुबह लेकिन कोई आवे चाहे ना आवे, अपने आए हनी, बस अपने से विश्वास है। विश्वास तो एक चीज तो केखो करे कोई और एक चीज दीदी आयो मान एक दिन जरूर बात करब, हम हर जगह बोली ना यहाँ कर जे आवाज है हमरे के चमरा इंडा के बड़ा मुश्किल से जिताली, कहली के सरना कोट दिया वो सरना कोट दिया वो कहलक, लेकिन जिस दिन 11 नवंबर 2020 के 11 नवंबर 2020 के विशेष सत्र बुला हुआ विधानसभा में के पारित करे वास्ते, झारखंड में 81 विधायक हैं, उकर में 80 को विधायक उपस्थित रहे, एगो विधायक को लेकर अनुपस्थित रहे हैं, ये रहे तोरे के चमड़ा जब तोरे के 15 साल बना था वह अनुपस्थित रहे और फिर कहा थे आवत के मुहे सरना कोट दिया वो दीर्घा में राखे जे दिन मन करे से दिन देखा डोडिया कल नहीं पूछल तोरे, अरे ओके वोट दे है इतना दिन बना तो ओकरे सवाल पूछवाने जगन्नाथ उरा से का पूछवा तोरे मुके को कोनो देख दैये ना कम तो देखा लो कहो मुके तोरे का करबा ओकरे से पूछवाने ये 5 साल तो के हमरे वोट देही तो तोय बताओ ओकरे से लेखा जो खा लेबा नहीं ये मोर से लेबा तोरे हैं। दूसरा चीज आज तोर घरे बड़ा ओकर बड़ा दिक्कत रहे, पहले तोरे समझदार आदमी बढ़िया बोलला विधानसभा चूंकि ऊपर ऊपर में बड़ा बोल रही चूक नगरी के जहाँ का थाना है नहीं मोरे पीरियड विधानसभा बनी ठीक है, मैं वहाँ के बड़ा बोल